सेंटर फॉर एरो स्पेस एंड सिक्योरिटी स्टडीज़ इस्लामाबाद पारां एकहतरि वारी जंग में पी ए एफ जी क़ाबिलियत जी कहाणीअ ते क़ौमी सेमिनार मुनक़िद कयो वियो जंहिं में रिटायर्ड एयर मार्शल मसूद अख़्तर अॻूणो डिप्टी चीफ ऑफ एयर स्टाफ अहम स्पीकर हो जॾहिं त ॿियनि नामवर मुक़ररनि में सफ़ीर ख़ालिद महमूद चेयरमैन बोर्ड ऑफ़ गवर्नर इंस्टीट्यूट ऑफ़ स्टैटजिक स्टडीज़ इस्लामाबाद शामिलु हुआ सेमिनार जी सदारत रिटायर्ड एयर मार्शल फ़रहत हुसैन ख़ान कई जड॒हिं त रिटायर्ड एयर वाइस मार्शल फ़हीमुल्ला मलिक कार्यवाई हलाई उन मौके ते मुक़ररुनि चयो त इन ॻाल्हि जो ख़ाको पेश करे ॿुधायो त हवाई फ़ौज जे आफ़ीसरनि जूं कहानियूं ॿीहर ॿुधाइणु छो ज़रूरी आहे जिन उणिवीह सौ एकहतरि जी जंग में पंहिंजी जाननि जो नज़रानो इन लाइ ॾिनो त क़ौम ज़िंदा रहे रिटायड एयर मार्शल फ़रहत हुसैन ख़ान उन ॻाल्हि खे उजागर कंदे चयो त सेमिनार पाकिस्तान एयर फोर्स जी ग़ैरमामूली लगन बहादुरी क़ुर्बानी ऐं जज़्बे जे करे मुनक़िद कयो वियो आहे जेको हिकु अज़ीम क़ौमी साने जी करे पोशीदा रहियो नौजवान नसल लाइ ज़रूरी आहे त इन्हनि ॾुखियाईनि वक़्तनि में पी ए एफ़ के क़िले तारीफ़ कारकर के हर हर याद यारों बने